हनेबहःपिं, थ्व मुँज्याया शोभा जुयाच्वनादीपिं विशिष्ट व्यक्तित्वपिं, भाषा साहित्यया साधक व प्रेमीपिं, थौंया थ्व सभा, थ्व कमल प्रकाश मल्लया दकिलाया सभा अविस्मरणीय जूगु दु। थ्व सभा थुलि अविस्मरणीय जूया कारणं छिकपिं गुलितय् लय्ताः मस्यू। जि थःथम्हंनिं थुया सभापतित्व याये खनाः धन्य जुयाच्वनागु दु। जितः थन थुलि थुलिमछि भाषण झीसं न्यने धुंकाः जितः छगू उजं ब्यूगु दु, फुसा कविता ज्वना वा। कमल प्रकाश मल्ल, थ्व छिकपिनि नं कमल प्रकाश मल्ल खइ, तर दुर्गालालया कमल प्रकाश मल्ल छिकपिनि कमल प्रकाश मल्ल मखु। दुर्गालाल, धात्थें दुर्गालाल जुयागु खःसा कमल प्रकाश मल्लया च्वसु स्वयाः जक जिं थःत म्हसीकागु खः। कमल प्रकाश मल्लं दुर्गालाल छोरगार याये मक्यंगु खःसा सायद दुर्गालालं दुर्गालाल हे म्हसी मखु। उकिं थ्व दुर्गालालया थ्व खँ कनाच्वंच्वनेबलय् वैयक्तिक जुइ फु। थ्व सभायात शोभनीय मजुइ नं फु। अय्जूगुलिं थ्व जिगु व्यक्तिगत थज्याःगु खँयात ल्हाना मच्वने। जितः उजं ब्यूकथं फुसा ज्वना वये धइगु जिं कविता ज्वना वइगु दु। छकः न्यना बियादीसा ज्यू। यो नेपालीमा रहेछ। 13औँ दिन हामीले बाङ्गी मुढामा मनायौँ। त्यसपछि लगत्तै घर पुग्दा कविता फुर्‍यो। यो त्यही सानो कविता छ। 13औँ दिनको पुण्यतिथिमा कमल प्रकाश म आइरहेछु, सविनय तिम्रो सम्मुख आज। कमल प्रकाश म आइरहेछु, सविनय तिम्रो सम्मुख आज। तिर्न भनी त्यो तिम्रो गुणको चुक्तै नहुने ऋणको ब्याज। तिर्न भनी त्यो तिम्रो गुणको चुक्तै नहुने ऋणको ब्याज। लौ न मनज्ञ मलाई आज, रुन देऊ जनि गर बिन्ती। विह्वल भइकन तिम्रो छेउ आँसु बहाई भरभरती। यति म चोखिन पाऊँ कि कमल, यही होस् मेरो गंगा स्नान। यति म चोखिन पाऊँ कि कमल, यही होस् मेरो गंगा स्नान। हर चुस्कै होस् भान मलाई, गर्दैछु कि झैँ अमृत पान। कमलसितै छु कि स्पर्शित झैँ होस्, कमलसितै छु कि स्पर्शित झैँ होस्, कमल प्रकाश म जब सम्झुँ, कमलै कमल म देखुँ सबतिर, नित्य बिहान म जब बिम्झुँ। गुणवान कुनै तब नै मर्छ, मर्छ जहाँ जब नै भगवान, छाया नै छत हुन्न कदापि वस्तु कुनैको पनि अवसान। न्हूगु कविता धायेमाल। अय् धइगु थ्व कविता म्हिगः तिनि जिं च्वइगु। हिछाडी अस्ति मात्रै कोरिएको कविता हो। यो कविता अब म अचेल बुढानीलकण्ठको कम्फोर्ट हाउजिङमा बस्छु। त्यहाँबाट एकान्तमा बिहान घुमफिर गर्दै गर्दा त्यही दिन अकस्मात एउटा फूल झर्‍यो। मलाई झसक्क त्यो फूलले यति छोर्‍यो, छोयो भन्नु पर्‍यो, अब कविता फुर्‍यो। जिन्दगीया शान। स्वां छफ्वः जक फर्र हायाः वये वन गबलें अहो, दिनक भुखाय् ब्वःगु थेंका गय् भनं जक थ्वःगु स्व। स्वां छफ्वः जक फरर हायाः वये वन गबलें अहो, दिनक भुखाय् वःगु थें का गय् भनं जक थ्वःगु स्व। तर थुथाय् हे गय् जुयाः मस्यू जिगु नुगः थुलि खुल्लमि। यः कमल अन उघरिमं हे खन छ छम्हं झल्ल जिं। सः मदइन स्वां व हाःगु सः अहो थुलि घुन्न थ्वइ। सः मदइन स्वां व हाःगु सः अहो थुलि घुन्न थ्वइ। अले पनां पने हे मफय्क निखे निधाः ख्वबि धर्र वइ। निखे निधाः ख्वबि धर्र वइ। जिं व हे दुर्लभ इलय् खने मृत्यु नं थुलि सुरभित। जिं व हे दुर्लभ इलय् खने मृत्यु नं थुलि सुरभित। जिन्दगीया शान धात्थें मृत्यु थें हे च्वन जितः। जिन्दगीया शान धात्थें मृत्यु थें हे च्वन जितः। ख्वबि अहो उगु छंगु विरहय् ख्वइबलय् गुगु हाःगु खः। जिं उथाय् सर्गः सिबय् नं थःत तःजाः ताःगु खः। ख्वबि अहो उगु छंगु विरहय् ख्वइबलय् गुगु हाःगु खः। जिं उथाय् सर्गः सिबय् नं थःत तःजाः ताःगु खः। कविता क्वचाल। आः सायद ल्यं दुगु नं मन्त थें न्ह्यागुसां जिं न्हाचः धइथें जितः कमल प्रकाश मल्लया पुनर्जीवन जुयाच्वंगु दु थें च्वं। जिं कमल प्रकाशयात आः हानं न्हूकथं ल्याय्म्ह जुयावं वनेगु स्वये दइगु सायद खये फु। जि नं थ्व खलकय् दु, थ्व फाउन्डेसनय् दु। जि नं पासापिं नाप च्वनाः कमल प्रकाशयागु व माया बीमाःगु जलमल जुइत जि न्ह्याबलें न्ह्यलं चाय्का च्वने। नमस्कार।